तड़के उठ के गर्म पाणी पीण के बहुत सारे फायदे हैं। इब मेरे तै फायदे मत पूछियो, क्योंकि पीण लाग जाओगे जब तमने अपने आप फायदे दिख जांगे। तो राम राम जी सारयां नै, स्वागत है आपका मेरे मिनी व्लॉग में। सुबह सुबह मैं अर वामिका दोनों खेलण लाग रहे थे। फेर मन्नै देख्या तो मेरी मम्मी धोरै आ रही थी मेरी मामी की वीडियो कॉलिंग। याड़ै मम्मी मामी तै बात करण लाग रही थी। फेर मैं चली गई रसोई में चाय बनाण ती, क्योंकि तड़के तड़के म्हारे घर में चाय ना बणै, इसा तो कदे हो ही ना सकता। सबका दिन इस चाय तै चालू होवै है। फेर मन्नै आके देख्या तो तन्नू वामिका गेल्या खेलण लाग रही थी, या इसके गल्यां नै बीच बीच कै दिखाण लाग रही थी कि देख किसी है टेडी बियर सी। फेर मन्नै कर लिया था अपणा लंच। इतने में आ गई थी मेरी मम्मी, अर मेरी मम्मी नै आते सब तै पहले ठाई वामिका, अर इसनै देख लो या क्यूकर बैठी है। फेर नुहा दी थी वामिका, अर याड़ै इसकी मालिश होण लाग रही थी। फेर मैं चली गई थी लड्डू गोलू होरां नै स्कूल में तै लेण, अर आज तो भाई चाला हो गया। आज ये दोनों कति खुश होकर स्कूल में तै आई है, ना एक दूसरे के लारा में लड़ी, ना और के में। फेर हम आ गए थे सीधे बस स्टैंड पे, क्योंकि मेरी मम्मी आ रही थी तन्नू नै लेण, तै हमनै सोची 2 दिन की छुट्टी है, हम भी हांड आवां घरां। बस में तै उतर के हमनै करवा ली थी रिक्शा। याड़ै आ गया था मेरा भाई हमनै गली आगै लेण। या देख लो म्हारी गली भाई, या है म्हारी गली। राह में तै लेण आ गया था मेरा बड्डा भाई हमनै, इसनै भी सब तै पहला ली वामिका, अर हम फेर पहुंच गए थे अपणे घर नै। घर नै आते इनकी चटापटी भाई कम में ना होवै, इनकी सारी हाण कुत्ते बिल्ली आली लड़ाई रहै है, ये सारी हाण लड़े जा हैं। कदे किसे बात पे, कदे किसे बात पे, कदे किसे बात पे। याड़ै मेरी मम्मी इन्नै धमकाण लाग रही थी। फेर मन्नै अपणे भाई कै भी, छोटे भाई कै भी दो चाटे मारे, क्योंकि यो भी हाल बात करण तै मानै ही ना था। याड़ै मेरी मम्मी अपणे मुंह नै लकोवै थी अर तन्नू इसकी चुन्नी नै उघाड़ उघाड़ कै न्यू कहवै थी कि ना मम्मी देख। फेर याड़ै हम सारे वामिका नै खिलाण लाग रहे थे, क्योंकि या रोवै थी। देखो लागै नहीं साइड में या पांडा सी। याड़ै तन्नू रोटी खाण लाग रही थी, क्योंकि या भूखी मरण लाग रही थी। घर नै आते सब तै पहले इसनै यो ही काम करया। फेर बण गई थी चाय, हमनै चाय पी अर थोड़ी बातचीत करी। याड़ै कुछ सीरियस ही बातचीत चाल रही थी। फेर हम आ गए थे बाहर। जाणा था मेरी मम्मी अर मेरे बड्डे भाई नै सब्जी लेण, पर बाइक पे इनके अलावा और सारे लद रहे थे। याड़ै वामिका देख लो भाई, वामिका याड़ै क्यूट क्यूट हरकत करके दिखावै थी, पर या बात मन्नै घणी बार नोटिस करी, कैमरा खुलते या कति चुप हो जा है, ना या हंस के दिखाती ना और के, मेरे पाछे तै पूरे रुक्के मारै है या। याड़ै मेरा भाई ले आया था कुछ फास्ट फूड, चाउमीन टिक्की, अर याड़ै वामिका इब अपणी मम्मी गेल्या खेलण लाग रही थी। यही से याड़ै या पूरी हंस हंस के दिखा रही थी, क्योंकि इसनै बेरा ना था कि कैमरा चाल रहा है अर तू कैमरे में रिकॉर्ड होण लाग रही है। फेर हमनै भाई थोड़ी सी न्यूए मस्ती कर करके, याड़ै मेरा भाई लड्डू गोलू होरां कै मारण लाग रहा था, अर कदे इन तै गुदगुदी करै था, कदे इनकै हंसावै था, कदे इन्नै आप पीटै था, कदे इनकै खुद मारण लाग रहा था। भाण भाइयां में न्यूए चालता रहै है। इब कदे मन्नै ज्ञान मत दियो कि छोटे भाण भाई भी मार सकै, भाई म्हारै न्यूए चालता रहै है, क्योंकि म्हारै नै ना बेरा होता के करणा है के ना, हम न्यू एक दूसरे कै मारते रहैं। फेर मंगा ली थी हमनै जलेबी। रात नै एकदम तै म्हारा बेरा ना के जलेबी खाण का जी करया, फेर हमनै म्हारे छोटे भाई धोरै जलेबी मंगवाई। फेर मन्नै कर लिया था अपणा डिनर, उसके बाद हमनै कर दी थी सोण की तैयारी। तो यही मिलेंगे तुमनै काल। याड़ै मेरा भाई अपणा मुंह ढक के लोट रहा था अर यो अपणा मुंह लकोवै था, पर यो जागै था, तो मैं